जय मसीह, ज्वजलपा। हाकनं छकः छिकपिन्थाय् न्ह्यःने परमेश्वरयागु वचन ज्वनाः वयाच्वनागु दु। छगू प्रश्न मनूतय्सं यानाच्वंगु दु। थ्व प्रश्न खः, झीसं विश्वास यानाच्वनाम्ह परमेश्वर गथे च्वं? झीसं पुजा व आराधना यानाच्वनाम्ह परमेश्वर गथे च्वं? वय्कः गन च्वनादी? परमेश्वरयात सुनानं खंगु मदुनि। वय्कः गथे च्वं? वय्कःयागु चरित्र, स्वभाव, गुण गथे खः? मनूतय्सं कल्पना यायां अथे च्वं, थथे च्वं, अयाम्ह, थयाम्ह धकाः धयाच्वनी। तर वास्तवय् परमेश्वर गथे च्वं ले? थ्व हे विषयलय् कयाः छिकपिं नाप परमेश्वरयागु वचन छत्वाःचा छिकपिन्थाय् न्ह्यःने धायेत्यनागु दु। यशैया धयागु किताब धर्मशास्त्रय् थथे च्वयातःगु दु। यशैया 40 अध्याय 25 निसें 31 पद। 25 पदय् थथे च्वयातःगु दु, छिमिसं जितः छु नाप दाँजय् यायेगु? जि थें ज्याःम्ह सु दु? परमेश्वरं धयादी। च्वय् आकाशय् मिखा ब्वया स्व, अनयागु फुक्क नगुत सुनां दय्कूगु खः? वय्कलं हे मखु ला? थन छगू प्रश्न रूपं चाहिँ थन न्यनातःगु दु। थन 26 पदय् हाकनं छकः जिं ब्वना हये। च्वय् आकाशय् मिखा ब्वयाः छकः स्वःसा अनयागु फुक्क नगुत सुनां दय्कूगु खः? वय्कलं हे मखु ला? वय्कलं उपिं फुक्क नगु व नक्षत्रत नां कयाः सःतादी। वय्कःया तःधंगु शक्तिया कारणं उपिं छगू नं तनावनी मखु। थ्व परमेश्वरं धयादीगु पति वचन खः। अय्जूगु कारणं झीसं याद यायेमाःगु पति, बिचाः यायेमाःगु पति। अले मेगु छगू प्रश्न नं थन थथे च्वयातःगु दु, 27 पदय्, हे याकूब, छं छाय् थथे धयागु? परमप्रभुं जिगु दुःख मथू, जिं अन्याय सह यानाः नं वास्ता यानामदी धकाः छाय् छं दुःख ताय्का च्वनागु दु? थन नं छगू प्रश्न न्यनातःगु दु। छं छाय् थथे धयागु? परमप्रभुं जितः वास्ता यानामदी धकाः। जिगु प्रार्थना छाय् न्यनामदी? छाय् जितः जवाफ बियामदीगु? छु परमेश्वर जिगु निंतिं पक्षपात यानादी ला? थौंकन्हय् मनूतय्सं थथे पति प्रश्न यानाच्वंगु दु। परमेश्वर गन दी ले? आः तक नं परमेश्वरया विषयलय् झीसं बांलाक मथूनि। मनूतय्सं सोचे यानाच्वनी, बिचाः यानाच्वनी, परमेश्वर गथे खः ले? परमेश्वर गय्म्ह खः ले? परमेश्वर गन च्वनादी ले? झीगु थ्व मिखां चाहिँ आः तक नं प्रत्यक्ष रूपं परमेश्वर थ्व हे खः धकाः चाहिँ मनूतय्सं थुइके मफुनि। तर परमेश्वरया वचनया विषयलय् परमेश्वर गथे च्वं धकाः चाहिँ झीसं धायेगु खःसा परमेश्वरया वचनय् थ्व स्पष्ट रूपं धयादीगु दु। झीसं खनाच्वनागु दु, थ्व सारा संसार थ्व गनं वःगु ले? छम्ह सृष्टि यानादीम्ह पति परमेश्वर छम्ह दी। वय्कः अति हे तःधंम्ह परमेश्वर खः। र परमेश्वरं थ्व दक्व ज्या यानादिल। मेगु छगू प्रश्न नं थन च्वयातःगु दु। छु छं मस्यू ला? छु छं न्यनागु मदु ला? परमप्रभु सदां सदां, सदां सदांया परमेश्वर खः धकाः। वय्कलं हे दक्व संसार दय्कादिल। वय्कः गुबलें त्यानि चाइ मखुम्ह खः, गुबलें गले जुइ मखु। वय्‌कःया बिचाः सुनानं थुइके फइ मखु। थौंकन्हय् मनूतय्‌सं प्रश्न यानाच्वंबलय्, थौंकन्हय् परिस्थिति अवस्थाय् नं थ्व हे खँत मनूतय्‌सं धयाच्वंबलय्, यक्व मनूत निराशा जुयाच्वंबलय्, डर, भय, त्रास कयाः च्वनेमाःगु अवस्था नं दु। गुलि मनूत ला वाक्क दिक्क जुयाः च्वनाच्वंगु दु। अझ मनूत डिप्रेसन जुयाः थःगु ज्यान तक नं कयाच्वंगु दु। सुसाइड यानाच्वंगु समाचारय् न्यनाच्वनागु दु। तर परमेश्वरं झीगु निंतिं, परमेश्वरया वचन झीगु निंतिं उत्साहया वचन त थथे दु। धर्मशास्त्र मत्तीया किताब 11 अध्यायया 28 पदय् नं थन थथे च्वयातःगु दु। बोझ व भारी कुबियाः त्यानु चाःपिं फुक्क जिथाय् झासु लंकः वा, जिं छिमित आराम बी। मनूतय्‌त थौंकन्हय् चाहिँ बोझ दु, भारी दु, कुबिया कुबी हे मफुइ धुंकल। छु याःसा जुइ, छु याःसा मज्यू, गय् यानाः जिं चाहिँ समाधान याये, भारी ज्वनाः मनूत चाहिँ च्वनाच्वंगु दु। तर प्रभुं नं धयाच्वंगु दु, धयादीगु दु, छिमिगु दक्व बोझ भारी जितः लःल्हा। जिं छिमित स्वतन्त्र यानाबी। जिं छिमित व भारी लिकयाः चाहिँ स्वतन्त्र बियादी, आराम बियादी धकाः चाहिँ परमेश्वरं, आराम बी धकाः परमेश्वरं धयादीगु दु। जिगु जुवा छिमिसं कुब्यु, अले जिके स्यना का, छाय्‌धाःसा जि सोझाम्ह खः, क्वमिलुम्ह खः। अले छिमिसं दुनुगलंनिसें आराम काये खनी। जिगु जुवा कुबी अःपु, अले जिगु कु याउँसे नं च्वं। परमेश्वरया वचन थथे दु। झीत चाहिँ दक्व भारी चिन्ता फिक्रीपाखें चाहिँ स्वतन्त्र यायेगु लागि प्रभु येशू ख्रीष्ट थ्व संसारय् झायादीगु खः धकाः अन धयादीगु दु। यशैयाया किताब 40 अध्याय 29 पदय् नं थथे च्वयातःगु दु, वय्‌कलं त्यानु चाःपिन्त व बल मदुपिन्त बल बियादी। बल मदुपिन्त, त्यानु चाःपिन्त वय्‌कलं बल बियादी धकाः अन धयादीगु दु। 30 पदय् नं थथे च्वयातःगु दु कि, मचा ल्याय्म्हपिं मनूत नं बल मदयाः त्यानु चायावनी। अले ल्याय्म्हपिं मनूत त्यानु चायाः क्वदली। थ्व परमेश्वरया वचनय् थथे च्वयातःगु दु। ल्याय्म्हपिं मनूत नं त्यानु चायाच्वंगु दु। अले ल्याय्म्हपिं मनूत नं त्यानु चायाः क्वदलाच्वंगु दु। थःगु एम, इच्छा, चाहना, उद्देश्य थौंकन्हय् परिस्थिति अवस्थाय् नं थौंकन्हय् स्वल धाःसा अथे हे दु। बोझं दुबय् जुयाच्वंगु दु, चिन्तां दुबय् जुयाच्वंगु दु। आः झीत लगे जुइ छाय् जवानत नं, ल्याय्म्हपिं मनूत नं त्यानु चाइ ला? इमिके ला बल दु, इमिके ला खुबी दु, इमिके ला ट्यालेन्ट दु, इमिसं न्ह्यागु नं याये फु धकाः झीसं चाहिँ धयाच्वना। तर थौंकन्हय् यक्व जवानत, यक्व ल्याय्म्हपिं मनूत चाहिँ थाके जुयाच्वंगु दु, एकदमै निराशा जुयाच्वंगु दु। प्रभुं नं धयादीगु दु, र प्रभुयात विश्वास याइपिं, प्रभुयात चाहिँ भरोसा तइपिं, आशा तइपिन्त चाहिँ परमेश्वरं ताःलाकादी धकाः चाहिँ परमेश्वरं धयादीगु दु। अनि 31 पदय् नं थथे च्वयातःगु दु, तर परमेश्वरयाके भलसा वा आशा तइपिनिगु बल हाकनं न्हूगु जुइ। इपिं इमा थें च्वय् च्वय् ब्वया जुइ। अले ब्वाँय् वनाः नं त्यानु चाइ मखु। इपिं न्यासि वनाः नं मूर्छा जुइ मखु, छाय्धाःसा परमेश्वर इपिं नाप दु। परमेश्वरं इमित चाहिँ बल बियादीगु दु। परमेश्वरं इमित चाहिँ शक्ति बियादीगु दु। परमेश्वर चाहिँ झीगु निंतिं बल बीत, झीत चाहिँ आशा बीत वय्कः चाहिँ झायादीगु खः। परमेश्वरयाके भलसा व आशा तइपिन्त गुबलें नं निराशय् लाकादी मखु। झीसं म्हुनाच्वनागु दक्वं पूवंकादीम्ह परमेश्वर नं खः। उकिं थौं छिकपिं नाप धायेत्यनागु वचन थ्व हे खः, धापू थ्व हे खः। थौंकन्हय् अवस्थाय् मनूतय्सं यक्व प्रश्न यानाच्वंगु दु। थ्व अवस्थाय् परमेश्वर गन दी? जिगु सहारा गन दी? गनं वइ जितः? जितः ग्वहार चाहिँ गनं वइ धकाः चाहिँ मनूतय्सं स्वयाच्वंगु दु। उकिं थौंकन्हय् चाहिँ बिचाः यायेमाःगु पति, वाः चाय्केमाःगु पति, जितः सहारा ला परमेश्वरपाखें जक हे वइ। जितः ग्वहार चाहिँ परमेश्वरपाखें जक हे दइ धकाः चाहिँ परमेश्वरया वचनं थथे च्वयातःगु दु। झीपिं चाहिँ निराशा मजुसे परमेश्वरया वचनयात झीसं विश्वास यानाः र परमेश्वरयात यःकथं झीसं चाहिँ ज्या यात धाःसा झीगु ज्याय् सुथां लाकादी र आशिषं जाय्कादी। थौंयात थुलिं तुं तये। सुभाय्। जय मसीह। स्वर्गय् च्वनादीम्ह परमेश्वर बाः, छिगु नां तःधना च्वनेमा, छिगु राज्य वयेमा, छिं मनंतुनागु खँ स्वर्गय् थें पृथ्वीइ नं पूवनेमा। न्हियान्हिथं थें थौं नं जिमित नसा बियादिसँ। जिमिगु पाप क्षमा यानादिसँ, गथे जिमिसं नं जिमित स्यंकूपिन्त क्षमा याना बियाच्वनागु दु। जिपिं तसकं बमलाः प्रभु, उकिं जिमित जाँचय् लाकादी मते, बरु दुष्टतय्गु ल्हातं जिमित बचय् यानादिसँ, छाय्धाःसा राज्य, शक्ति व महिमा सदां छिगु हे खः। आमेन।